संगवारी हो, ए दे हमन यही टांगे रहेन धान वाले, तेन 2 दिन में सफा चट हो गे। अउ कत्तिक खाखा गिरा है यहाँ पे। मैम, मेरे को ये गाना सिखाया, शांति और एकता, शांति और एकता, शांति। हाँ, सुबह बहुत सारा था, लेकिन मैं इसको बाली को नहीं देखी थी ना, गिरा हुआ को देखी थी। बाप, 10 रुपए का। एक दिन में सफाया, 2 दिन में, 2 दिन में सफाया हो गे संगवारी हो। देख सकत हो कत्तेक सारा खाट रहे, चिरई मन आके पूरा। अउ ऊपर से उकर मन बर खाना ओमेर अलग रखथन, फिर भी यहाँ पे अलग, यहाँ पे पूरा सुबह रखी थी मैं बहुत सारा। गरम चावल में पका के। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर छत्तीसगढ़ी चैनल गीतांजलि सीजी ब्लॉग्स में। तो संगवारी हो, आज हरे भाई दूज, तो आप सबो संगवारी मन ला भाई दूज के हार्दिक बधाई। अउ हमन जाथन अभी रंगोली बनाए बर। 2 दिन बाद तो स्कूल खुल जाही, तहाँ रंगोली बनाए के समय चले मिलही। 7:30, 7:30, 5 बजे स्कूल आदमी का सांझ होत रथे, है ना कुहू? हाँ। हाँ, कुहू अच्छा बनाही रंगोली, है ना कुहू? घर में रही, स्कूल ले जल्दी छुट्टी हो जाही त कुहू बनाही संगवारी हो। त मैं हर अभी जाथंव रंगोली बनाए बर। हे भगवान, ये देख ले मोर दुपट्टा में का कर दिस संगवारी हो। चलो फिर हमन नीचे जाथन रंगोली डाले बर। कल तो रंगोली नहीं बना पाए रहेन, काबर कि चाची घर चल दे रहेन। हाँ, वहाँ से आके मैं रंगोली नहीं बनाए रहेन ना। माता बनाई थी। वहाँ बनाए रहेन उनकर घर, चाची मन घर। तो चल आज हमन आज नीचे बना लेथन को रंगोली। कार्टून। अरे हो मम्मी, एती आलू प्याज लाय रहिस। प्याज के कतका रुपए किलो मम्मी? 65। बाप रे। कैसे बदल ली? अउ उल्टा पहनी फिर लेगिस को। एती हमर मिट्ठू के नींद पूरा नहीं होए, अभी तक सोए, मुंडे उल्टा करके अइसने सोथे ना कुहू मिट्ठू मन ह। चलो ना, चलो ना। कहाँ? सामने रंगोली बनाने। चल, मेरा भी रंगोली उठा के चल ना नीचे। हाँ। सिर में ले जा, सिर में उठा के ला। आप ले लो, आपका रंगोली आप लो। ठीक कर ना लेगिस को। संगवारी हो, बाहिर ला ना सुबह कन के मम्मी ह लीप डरे रिहिस हे, लेकिन सुबह ना काम के मारे रंगोली बनाए के समय नहीं मिलिस हे, त एदे मैं ह शाम को बाहर के रंगोली बनाहूँ। संगवारी हो, एदे मोर रंगोली बन गे, कंप्लीट करत में रात हो गे, त मोला लागिस ढेर, त अलवा जलवा बना दो। अउ ये वाले हरे कुहू केचर पेचर कर रहे, अउ कुहू ह फिर अंदर में आगे रंगोली बनाए बर तुलसी चौरा जगह। मेरा काम हो गया, मैं जा रही हूँ ऊपर। आप बनाते रहोगे? नहीं। तो चलो ऊपर चलो, आप बनाते रहो, मैं जा रही हूँ। ओकर पापा डांट के चल दिस, तब ओला असर नहीं होइस हे, बनाते चे। मैं ऊपर जा रही हूँ कुहू, बढ़िया बनाते रह। कुहू के बड़े दीदी नहीं आए पूजा करे बर, बेचारा इंतजार करत करत थक गे। अउ कुहू बिचारी के तको भाई नहीं आइस ना, वो आदि भैया है, हैं? मिठाई। हाँ, चीकू का पूजा कौन करेगा? अउ कुहू पापा के बहन तको नहीं आइस हे भाई दूज मनाए बर, त इमन बिचारा मन अब्बड़ इंतजार करत रहिस आही आदि मन ला अउ दीदी ला करके। संगवारी हो, मैं तो भाई दूज शादी के बाद नइच मनाए हों, काबर कि मैं जावं नहीं अउ मोर भाई मन नहीं आए हे कभू एको साल, त मैं नहीं मनाए हों। अउ कुहू ह एदे भाई दूज मनाए बर तैयारी करत। किसका पूजा करेगी? अपन चाचू के पूजा करही, तइसे लागथे संगवारी हो। अउ मम्मी के सब्जी एती कट गे, कुम्हड़ा सब्जी काटत हे एदे मखना। त मैं हर मखना ल नहीं बनावंव, असकट लागत हे सब्जी नहीं खावन करके। अभी मैं ह बनात हंव पुलाव। अउ का बनात हन कुहू? अंडा आलू। अउ कुहू रोज के तरह एकर सामान फिर से फैल गे हवय। अउ का हो गे? तो संगवारी हो, रात कुन के खाना बन गे। अब खवैया मन के बस इंतजार करत हंव। अभी बने नहीं है, सब्जी बस अब बने है भाई। देख सकत हव, अंडा सब्जी बनाए हंव आज, और एती बनाथे पुलाव। दो सीटी में बंद करहूँ संगवारी हो। एक सीटी हो गे और ये दूसरा सीटी हरे, त एला बंद कर देथन। और एती ना कुहू पापा ह क्रिकेट देखत हे और कुहू ला पढ़े बर केहे हव, त कुहू ह फिर गुड़िया ल खेले ल धर लिस। चल दे, चल लिख। बहुत दिन बाद होथे तान लइका मन ह होमवर्क करे बर ढेरियाथे संगवारी हो, छुट्टी होथे बहुत दिन बाद। त देख ना कुहू तो अब पूरा घर ला फैलाय रहिस, अभी झाड़ू लगाहां कहिके झाड़ू ल निकाले। हाँ कर तू, फैशनबाजी मत किया कर पढ़ाई के टाइम। चल, देखो ना, नेल पॉलिश लगा रही है। क्या लेने आ गई फिर? आप तो सोने गए थे ना। खाली डॉल के बिना नींद नहीं आती आपको? आपकी प्यारी डॉल है। संगवारी मन ला बाय बाय बोल दे, गुड नाइट। संगवारी हो, क्रिकेट चलत तेन ला देखत हव, शतक बना डरिस रे। अब देखे के मन तको नहीं लगत संगवारी हो, तभो ले काय करबे, देखे इंटरेस्ट हे क्रिकेट के, देखेच ला मन करथे। लेकिन अब ना विकेट गिरत नहीं हे, त देखे के मन भी नहीं करत। कतका बार बार अतेक मारत हे, का होही ते। संगवारी हो, अब बिच्चे केहे हव आउट नहीं होवत करके, अब आउट भी होगे, देख सकथव, मजा आगे। कम से कम एक विकेट तो गिरिस हे। विलियमसन का है? हाँ। अरे, बढ़िया विकेट मिल गया विलियमसन का। हाँ। अउ कुहू के पापा भी आके देखत नहीं रहिस हे, तेन हा क्रिकेट देखे बर। विकेट गिरिस तेकर नाम से। आज तो भाई दूज रहिस हे, लेकिन कुहू के बुआ और कुहू के भाई, आदि भाई ह नहीं आइस हे, त आज हमर घर तो भाई दूज नहीं मनाए हन संगवारी हो। त आज के व्लॉग अलवा जलवा रहिस हे, त आज के व्लॉग ह तभो ले बनेच लागिस होही। त चैनल ला लाइक करहू संगवारी हो, अपन मया दुलार देहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ अभी एक अउ आज के व्लॉग ला इहीच दूर रोकथन, अतकेच दूर, काबर कि क्रिकेट देखना है और एंजॉय करना है क्रिकेट ला देख के। त संगवारी हो, bye bye, good night, bye bye, bye bye, bye.